मीठ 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 पीरा हा सताए, हाय रे मया, मया बिना रे। हमन के पिक्चर होथे त मस्त, त किरण दी मोला सब बोले कि चल रे, अभी छोटे अच्छा हीरो बने बर बड़े होना पड़थे, ऐसे करके भयंकर स्टोरी है। आज तो पक्का डांट खाऊं मैं सर से। मतलब स्टोरी में से जो वायरल हो गिस हे। और ओकर पहले हमन एवीएम आ चुके रहेन हमन, मतलब, तो वहाँ ग्रुप के एक लड़की ला भूत पकड़ ले रहिस, वो चीज थोड़े। अरे बाप रे। मन हीरो? हाँ, मैं हीरो। मैम हीरोइन है? हाँ। तो कैसा टाइप के केमिस्ट्री दिखने वाला आप मन? अगर आप मन ला ऐसे लगथे कि हमन ला भाई बहन होके साथ में, मतलब, काम नहीं करना चाहिए। नमस्कार, जोहार संगवारी हो, मैं आप मन के मणिशंकर। अउ संगवारी हो, मैं पहुंच चुके हूं उत्ता धुर्रा राजधानी रायपुर, काबर कि मामला गंभीर है और मजेदार भी है। जैसे कि आप मन जानत हो, छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध डांसिंग स्टार, एल्बम स्टार करण किरण के नवा फिल्म आने वाला है, तो उखर मन से हम गोठ बात करे बर आए हन, फिल्म से जानकारी ले बर आए हन। तो सबसे पहले आप दोनों जन के स्वागत है। जय जोहार। कैसे हो आप मन? एकदम मस्त। तो आप मन के फिल्म आने वाला, तो कैसे लगत हे? कि हमन ला तो थोड़ा सा पहला फिल्म है बोल के थोड़ा घबराहट भी है और खुशी भी होवत है बहुत ज़्यादा कि हमन के पहला फिल्म हो जाथे करके। जी, आप मन ला कैसे लगत हे? मोला भी बहुत ही अच्छा लगत हे, मतलब, जो इतना दिन से वेट करत रहेन, वो चीज़ फाइनली अब होने वाला है, तो बहुत ज़्यादा खुशी है और बहुत ज़्यादा एक्साइटेड हन कि कैसे होही, का होही, और डर भी लगत हे कि, मतलब, का मिलही पब्लिक मन के रिस्पॉन्स। जी। बस उम्मीद करत हन कि सब झन ला पसंद आए और आशीर्वाद दें। जी, फिल्म के नाम का है और कब आने वाला है, बताओ। फिल्म के नाम है मया बिना रहे नहीं जाए, जो कि 4 अप्रैल के अवैया है। हाँ, तो संगवारी हो, कतका दिन से आप मन ला अगोरा रहिस हे करण किरण के, भैया कब आए फिल्म, कब आए, तो फाइनली जो है, अब जो है फिल्म आने वाला है, बड़े पर्दा में दिखने वाला है, है ना? तो बिल्कुल फिल्म ला देखे ला आप मन ला आना है। तो सबसे पहले बताओ कि सर, फिल्म में का कुछ खास रहने वाला है? फिल्म में बहुत कुछ खास रहने वाला है, मतलब कॉमेडी भी, मतलब कॉमेडी ऐसे है कि इंसान देख के ओला, मतलब, नॉर्मल नहीं बैठ सके। काबर कि हमन खुद सोचथन उस चीज ला, शूटिंग टाइम ला तो बहुत हंसी आथे हमन ला, काबर कि कॉमेडी एकदम भयंकर टाइप होए है। और फाइट भी है एमे, और पारिवारिक फिल्म भी है, इमोशनल सीन भी है, लव स्टोरी भी है, मतलब हर एक चीज ला हमन दर्शाए के कोशिश करे हन। और आशा करत हन कि आप मन ला ज़्यादा से ज़्यादा पसंद आही। दिन से एल्बम करत रहे हो, का फिल्म में काम करना है, ऐसा करके आप मन सोचे रहे? नहीं, पहली बात तो मैं, मतलब, सबसे स्टार्टिंग के बता दूं, जब हमन डांस करत रहेन, स्टेज शो करत रहेन, डांस प्रतियोगिता, वो टाइम तो ये भी नहीं सोचे रहेन कि हमन एल्बम लाइन में आबो करके, और एल्बम लाइन आए के बाद फिल्म लाइन में घुस जाबो, ये भी हमन ला नहीं पता रहिस हे। हमन को खाली डांस करत रहेन और सोचत रहेन कि अगर हमन के डांस कुछ ज़्यादा ही अच्छा से इम्प्रूव हो जाही, तो फिर हमन टीवी शो तक के सोचबो बोल के। लेकिन जहाँ हमन ला ये एल्बम लाइन में घुसे हन, ओकर बाद खाली एल्बम और फिल्म यही दिखत हे। अब तो फिल्म लाइन में घुस गए, तब तो पूरा छत्तीसगढ़ में अब पूरा फिल्म छा जाना चाहिए, ऐसे टाइप से पूरा मेहनत चलत हे। हाँ। मचाने वाला है आप मन। हाँ, बस मेहनत चलत हे सबके। अपन पहली से सोचे रहे कि फिल्म में काम करना? नहीं, ऐसे तो कभी नहीं सोचे रहेन कि हमन फिल्म लाइन से जुड़बो करके, और एल्बम के बारे में भी हमन नहीं सोचे रहेन। हमन जो भी है डांस के बारे में ही सोचत रहेन। डांस जो है, मतलब, एल्बम में भी हमन ला जो प्रपोजल आए रहिस, हाँ। तो ओ टाइम हमन, मतलब, खुश रहेन बहुत ज़्यादा कि अरे, एल्बम के हमन ला ऑफर आथे। हमन के डांस ला देख के ही हमन ला एल्बम में ले रहिन। जी। और एल्बम करे रहेन हमन, जो कि करण बताए रहिस, रिचार्ज करा देना, मोबाइल में पैसा नहीं है, वो गाना ला बहुत ज़्यादा पसंद करे रहिन संगवारी मन। तो वही टाइम से फिर हमन के एल्बम लाइन हा स्टार्ट होइस हे। आप मन के जो है कहाँ रहना होथे, जानना चाहबो? जो गाना, मतलब, हिट हो रहिस, नहीं जानो का बीमारी है मोला, वो करण के बर्थडे के वो हा वीडियो है, जी। जे ह रातों रात, मतलब, वायरल हो गे रहिस। हमन ला भी नहीं पता रहिस कि ऐसा कोई वीडियो डले है। जब वो वायरल हो गिस, ओकर बाद पता चलिस कि कोई वीडियो है ऐसे जो वायरल हो गिस हे। और ओकर पहले हमन एवीएम आ चुके रहेन, हमन, मतलब, यहाँ एल्बम करके हमन जा चुके रहेन, बाकी एल्बम आए नहीं रहिस, लेकिन हमन एल्बम कर चुके रहेन। जब वो वायरल होइस वो गाना हा, ओकर बाद में फिर यहाँ के गाना मन हा आइस हे। जी। तो सब मन ला ये लगथे कि वो गाना वायरल होइस हे, ओकर बाद हमन यहाँ आए हन, मतलब, यहाँ बुलाए गए हैं हमन ला। जी। ऐसा कुछ भी नहीं है। पहले हमन ला बुला ले रहिन, यहाँ हमन वीडियो कर चुके रहेन, ओकर बाद वो वीडियो हा वायरल होइस हे। जी। और रहना अभी तो हमन के रायपुर में ही रथे, और रायगढ़ हमन के घर है, वहाँ मम्मी पापा मन रथे। जी। और जो भी ये काम वाम अभी यहीं से ही होथे रायपुर से, तो हमन के ज़्यादातर रहना यहीं होथे। जी, तो ये फिल्म आने वाला है, तो फिल्म के डायरेक्टर प्रोड्यूसर के बारे में बताना चाहिए। प्रोड्यूसर ये फिल्म के हावे संतोष कुर्रे जी सर और डायरेक्टर हावे दीपक कुर्रे जी सर। तो एमन बहुत ज़्यादा मेहनत करे हैं हमन ला फिल्म में लाए के। जी। और अच्छा से मतलब हमन ला, मतलब ये फिल्म ला दर्शाए गे हे हमन दोनों भाई बहन ला लेके। जी। और आशा करत हन कि आप सब झन ला पसंद आही। और वो तो पिक्चर देखे के बाद पता चलही, आप मन बताहू कैसे लगही। जी, त हम ये जानना चाहबो, आप मन सगे भाई बहन हव? हाँ, हमन सगे भाई बहन हन, ये मोर से छोटे और मैं एकर से बड़े हूँ। जी, त आप मन के जो है एज ला देख के लगथे कि एकदम बहुत कम एज के हो। कितना आप मन के एज कतेक होही? मोला 22 साल चलत हे और मोर भाई ला अभी 19 साल चलत हे। सर, आप मन हीरो बन गे सर, आप मन बहुत कम उम्र में सर। अब तो मैं एल्बम लाइन में घुसेन तब से मतलब मोर सपना हो गए रहिसे। अब का है, वो पहले तो नहीं देखत रहेन एल्बम वगैरह, फिल्म वगैरह छत्तीसगढ़ी वाला, बट एल्बम लाइन घुसेन ओकर बाद एल्बम फिर फिल्म विल्म देखे के चालू करेन ना, तो मोरो मन में थोड़ा आए कि अब एल्बम करत हन तो काश मोर ऐसे पिक्चर आतिस, मोर पर्दा में पोस्टर छपतिस, ऐसे बोल के बहुत अंदर अंदर खुशी होए। जी। बट मैं कोई जाहिर नहीं करत रहेन, लेकिन यहाँ एवीएम आए के बाद ना, किरण जी ला मैं बताए रहेन कि यार हमन के पिक्चर होतिस त मस्त। त किरण जी मोला सब बोले कि चल रे, अभी छोटे अच्छा हीरो बने बर बड़े होना पड़थे, ऐसे करके भयंकर समझाए। हाँ। तो शायद ये बात, मतलब दीदी भी ये बात ला माइंड में रखे रहिस तो ना, जो हमन के सर है, एवीएम के सर, वो मतलब शायद उन कान में भनक चल दे रहिस कि करण के ऐसे कुछ सपना है बोल के। तो सर अपन ऐसे टाइप से स्टोरी क्रिएट करिस कि ओमे मतलब हमन के एज के हिसाब से वो फिल्म मतलब बन सकत है ऐसे टाइप से। तो बहुत ही अच्छा से मतलब फिल्म ला हमन दर्शाए हन और स्टोरी बहुत ही प्यारा है। जी। और मोर सपना, मतलब मोर सपना रहिस हे, जो मोर फिल्म, मतलब मोर पहला फिल्म है और मोर सपना रहिस कि मैं भी बड़े पर्दा में दिखूं। तो ये मोर सपना पूरा हो जाथे सिर्फ और सिर्फ एवीएम के बदौलत। तो मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ एवीएम ला। और मोर सारा, मतलब जो हमन के चहेते, हमन के जो संगवारी मन हे, जो हमन ला अतना मया दुलार देथे, ओ मन ला बहुत गाड़ा गाड़ा बधाई है और बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ कि आप मन के छोटे से जो ला देखत रहा मोबाइल में एल्बम के थ्रू, ओला आज बड़े पर्दा में देखिया, सिर्फ और सिर्फ आप मन के मया दुलार के वजह से। जी सर, बिल्कुल, हमू मन ला अगोरा रहिस कब से आप मन के फिल्म फाइनली आथे और हमला देखे ल जाना है संगवारी हो, है ना, 4 अप्रैल के। तो सर ये बताओ कि आप मन फिल्म में जो है आप मन हीरो? हाँ, मैं हीरो हूँ। मैम हीरोइन है? हाँ। तो कैसा टाइप के केमिस्ट्री दिखने वाला आप मन के? केमिस्ट्री आप मन ला हर टाइप के दिखी, मतलब चुलबुलापन है, मतलब चुलबुलापन है और थोड़ा सा इमोशनल सीन भी है, लव स्टोरी है, पारिवारिक है, कॉमेडी है, फाइट है, मतलब हर एक चीज़ है हमन के मूवी में पूरा, का बोलना चाहिए, ऑल इन वन मूवी बना चुके हैं हमन। और सब चीज़ है मनोरंजन बर, आप मन के लिए सब चीज़ दर्शाए हैं हमन फिल्म में। तो आप मन परिवार के साथ आराम से बैठ के देख सकत है, आप मन ला बहुत अच्छा लगही। जी मैम, आप मन के फिल्म में का नाम रहने वाला होता? का नाम है? आप मन के किरदार के बारे में बताओ। मोर नाम तो किरण ही है, जो गाना आ चुके है चंदा पूनम के चांदनी में, नाम के साथ ही है मोर गाना। तो सब झन ला पता ही चल गइस होही कि पिक्चर में भी नाम मोर किरण ही रखे गए है। कैरेक्टर के बारे में बोलूँ तो अगर मैं अभी से बता दूँ तो फिर आप मन देखे बर काला जाहू, तो आप मन ओला देखे बर थिएटर तक आप मन आना पड़ही। तो सर, ये बताओ कि फिल्म के शूटिंग वगैरह कहाँ कहाँ को होइस हे? फिल्म के शूटिंग हमन के 40 दिन तक कंटिन्यू चलिस हे। बीच बीच में शेड्यूल रुके रहिस हे, मतलब हमन एक साल पहले शूटिंग कर चुके हन एला, तो होली बा और कुछ कुछ रीजन से ब्रेक होए रहिस हे, शेड्यूल चेंज होए रहिस हे हमन के। जी। बाकी लोकेशन के बात करो तो हमन के जो गाना है, जो आप मन देखे अभी रिलीज हो चुके है, चंदा पूनम के चांदनी, ये और एक और गाना है फिल्म के, वो दोनों गाना सक्ती साइड होइस हे, सक्ती एरिया में तीन गाना शूट होइस हे। और जो स्टोरी है गाँव वाँव के नॉर्मल, वो हमन के रायपुर के पास में एक गाँव है केंद्री नाम के, तो वहाँ शूट होइस हे। मैम, किरण मैम, आप मन बताते हो कि जो है डांसिंग के बाद एक्टिंग करना कितना मुश्किल है? डांसिंग तो मोला बोलना चाहिए, मतलब डांस मोला ज़्यादा दिक्कत नहीं आए शूटिंग में। हाँ। काबर कि बचपन से डांस करत आत हन हमन, जी। तो वो चीज़ ह, मतलब ऐसा लगथे, इजी लगथे डांस ह। जी। मतलब अगर बताथे सर मन कि डांसिंग सॉन्ग है करके, तो बहुत ज़्यादा खुश रहथन हमन। हाँ। कि अरे वाह, डांसिंग सॉन्ग है, जल्दी हो जाही। और वही टाइम में जब बोलथे सर कि स्टोरी है करके ना, तो मैं थोड़ा सा सोचता हूँ, स्टोरी है, आज तो पक्का डांट खाऊँ मैं सर से। मतलब स्टोरी में मतलब थोड़ा सा होथे, थोड़ा सा एक्टिंग जो है, थोड़ा सा मतलब ये बोलना चाहिए कि एक्टिंग हर कोई के बस के बात नहीं है। जब एक्टिंग हमन जब अभी करत हन, तब पता चलत हे। डांस तो कोई भी कर ली, लेकिन एक्टिंग मायने रखथे। ओमे एक एक फील दिखाना पड़थे लोग मन ला कि सच में ये फील करत हे एकर में। जैसे कि कुछ फील हो सकत हे, अगर इमोशनल फील है, मतलब इमोशनल फील मोला देना है, तो वो चीज़ मोला अंदर से वो चीज़ ला करना पड़ही। जैसे कि मोला रोए के सीन है, तो मैं अंदर से रोहूँ, तब वो चीज़ ह सामने वाला ला फील होही। जी। तो अगर मैं सामने वाला ला फील ही नहीं करवाहूँ, मोर एक्टिंग का करे फायदा, है ना? जी, जी। तो वो चीज़ मायने रखथे, तो थोड़ा सा ओमे दिक्कत होथे। वो तो शूटिंग के कुछ ऐसा खास पल जेन ला बताना चाहो, कैसे टाइप के माहौल रहिस हे? फिल्म के शूटिंग में तो मतलब ये बोलना चाहिए कि जो 40 दिन हमन करे हन शूटिंग, वो पूरा यादगार रहिस। जी। और हर एक दिन थोड़ा चैलेंजिंग रहिस, काबर कि एक्टिंग रहिस ओमे। जी। तो मज़ा भी आए, सब आर्टिस्ट मन के साथ में काम करे हन, बड़े बड़े आर्टिस्ट मन के साथ में काम करे हन, तो बहुत ही ज़्यादा अच्छा लगिस हे। और यादगार पल बोलने से सभी चीज़ यादगार है। और ये है कि जब हमन गाना शूटिंग करे बर गे रहेन शक्ति एरिया, तो वहाँ एक ग्रुप के एक लड़की ला भूत पकड़ ले रहिस, वो चीज़ थोड़े अरे बाप रे। वो चीज़ थोड़े से यादगार हो गए। लगभग देखथन कि हमन हर छत्तीसगढ़ी फिल्म में शूटिंग होथे, तेन में ये मामला सामने आतेच हे। तो मतलब वो चीज़ सबके माइंड में रह गए है। मतलब अभी भी हमन जैसे मूवी टाइम के अगर बात करथन, तो ये चीज़ ह बात करथन कि वो टाइम रिहिस, मतलब सब झिन पूरा डर के माहौल हो गे रिहिस वो जगह में कि अब कैसे होही, का होही, काबर कि ये चीज़ कभी हमन देखे नहीं हन, मतलब सुने बहुत हन, लेकिन देखे नहीं हन कभी सामने से। तो वो चीज़ ला फील करे हन, तो बहुत ज़्यादा डर गे रहेन सब झन, और वो पल ह यादगार हो गए है। बाकी सब चीज़ नॉर्मल हो गिस। ओकर बाद में फिर अच्छे से हमन के शूटिंग स्टार्ट होई। का है, पहला दिन ही शूटिंग के ये चीज़ हो जाना थोड़ा डरावना है ना। डरावना है। तो कल ये थोड़ा सा हो गइस, बाकी अब ठीक हो गइस सब और अच्छे से हमन शूटिंग वूटिंग करे हन। फिल्म के जो है गाना मन, तीन ठो गाना रिलीज हो गया, बहुत ज़्यादा चलत हवय, बहुत ज़्यादा लोगन मन पसंद करत हे। और कै ठो गाना आना बाकी हवय? अब सब गाना तो मतलब डायरेक्ट नहीं कर, मतलब बाहर नहीं कर सकन, बाकी कुछ गाना आही, ओकर बाद कुछ गाना पिक्चर के चलत चलत आही, ओकर पिक्चर के बाद भी आ सकत है गाना। काबर कि हमन के जो पिक्चर है ओमे आठ गाना है और मतलब ये बोल सकत है कि म्यूजिकली फिल्म है। काबर कि जानत हा एवीएम स्टूडियो साउंड के लिए बहुत मतलब बड़े प्लेटफॉर्म है और हमन दोनों भाई बहन ला ही आप मन एल्बम के थ्रू ही पसंद करे है, तो हमन ये सब चीज़ ला ध्यान में रखते हुए मतलब आठ गाना रिकॉर्ड है। आठों गाना बहुत बेस्ट है, जेमे के तीन गाना रिलीज हो चुके हैं। पहला चंदा पूनम के चांदनी और दूसरा ते हवस फटाका और तीसरा जो टाइटल सॉन्ग है हमन के मया बिना रह नहीं जाए। और तीनों गाना ला भयंकर मया दुलार देत हा आप मन और बहुत ज़्यादा ही अच्छा है गाना मन। हमन ला खुद मतलब पर्सनली बताऊँ तो मोला खुद हमन के मूवी के सब्बो गाना बहुत पसंद है। जी हाँ, हमन सुनेन, बहुत अच्छा अच्छा गाना है। और एक गीत संगीत और काखर काखर छत्तीसगढ़ के कौन कौन से कलाकार के सुने ल मिली? एमे मतलब गाना गाए है जो है नितिन दुबे जी गाए है और अनुराग शर्मा जी और सुनील सोनी जी है मेल सिंगर में, और फीमेल में अनुपमा मिश्रा जी है और कंचन जोशी जी है। जी जी सर, ये फिल्म के ट्रेलर कब आथे बता? अब अभी तो गाना रिलीज होवत है, बाकी ट्रेलर फिल्म रिलीज होए के एक हफ्ता पहले, 10 दिन पहले आ जाही आप मन के सब्बो के बीच में एवीएम गाना यूट्यूब चैनल में। जी सर, फिल्म के पोस्टर ला हमन देखेन, खाली आप दोनों दिखत है, और छत्तीसगढ़ के कौन कौन से कलाकार दिखने वाले हैं? ये में हमन के मतलब सब्बो इंडस्ट्री मतलब बड़े बड़े कलाकार भी है और कुछ कुछ एल्बम के जो दुनिया के कॉमेडियन है, डांसर है, एमन भी बहुत झन है, मतलब नया नया कलाकार आप मन ला देखे मिली, मतलब नया स्टोरी के साथ आप मन के लिए लेके आथन हमन के फिल्म जो है मया बिना रह नहीं जाए, 4 अप्रैल के आवत है। एमे भूपेश लिल्हारे जी है और मायरा यादव है और बड़े बड़े में बोलो तो पुष्पेंद्र सिंह सर जी है, मनोज जोशी जी है और संगीता दीदी है हमन के और अंजलि चौहान जी है और हमन के सुमित्रा दीदी भी है। मतलब सब बड़े दिग्गज कलाकार मन है, उनके साथ काम करके बहुत ही अच्छा लगिस है हमन ला। जी संगवारी हो, पूरा मजे हुए कलाकार हन। अभी तो है हमन देखत हवन, अभी छत्तीसगढ़ के जनता मन भाई बहन के ऊपर कई ठो कमेंट करत हे, भाई बहन होके ऐसे फिल्म नहीं बनाना चाहिए, ऐसे कहत हे। तो ये छत्तीसगढ़ के जनता मन ला का बोलना चाहत, जितना भी कमेंट करत हे, ओमन ला का बोलना चाहत? मैं संगवारी मन से यही बोलना चाहूँ कि रियल लाइफ में ये मोर भाई है, मैं एकर बहन हूँ, मतलब मैं एकर से बड़े हूँ, ये मोला दीदी बोलथे। और रियल लाइफ में ये है कि हमन ला वो करना पड़ही और वो करना पड़थे जो हमन ला डायरेक्टर बोलथे। काबर कि हमन एक्टर हन, एक्ट्रेस हन, तो जहाँ पे डायरेक्टर जो बोलही हमन ला वो करके दिखाना पड़ही, वरना हमन मतलब एक्टर एक्ट्रेस नहीं हो सकन। काबर कि काम के टाइम पे रिश्ता मायने नहीं रखे, काम के टाइम पे सिर्फ काम मायने रखथे कि कतना अच्छे से हमन ओला दे सकत हन, जो डायरेक्टर बोलत हे हमन ला, ओला कतना अच्छे से हमन बता सकत हन, दे सकत हन। तो ये चीज़ बोलहूँ मैं। और ये बोलहूँ कि संगवारी मन, आप मन अगर सपोर्ट नहीं करहू, मया दुलार नहीं दोहू, आप मन के आशीर्वाद नहीं रही, त हमन आगे कैसे जाबो? और छत्तीसगढ़ ला जितना ज़्यादा हो सके उतना ज़्यादा हमन ला आगे बढ़ाना है। और वो चीज़ आप मन, मतलब ये बोलहूँ मैं कि अगर आप मन ला ऐसे लगथे कि हमन ला भाई बहन होके साथ में मतलब काम नहीं करना चाहिए, तो ये चीज़ ला शायद आप मन एल्बम टाइम से ही, मतलब ये चीज़ ला मया दुलार अगर नहीं देथो आप मन, तो हमन शायद यहाँ तक नहीं करतेन, यहाँ तक हमन नहीं पहुँच पातेन। आप मन के मया दुलार के वजह से ही हमन यहाँ तक पहुँचे हन और आप मन बर फिल्म लेके आथन, ताकि आप मन ला पसंद आए। तो जितना ज़्यादा हो सके उतना ज़्यादा आप मन सपोर्ट करो, आप मन के सपोर्ट के अभी बहुत ज़्यादा ज़रूरत है हमन ला। आप ही मन के बेटी हूँ मैं, और आप मन के बेटा है, भाई है, तो जितना ज़्यादा हो सके आप मन मया दुलार दो, आशीर्वाद दो और सपोर्ट करो। तो बिल्कुल संगवारी हो, किसी भी प्रकार से गलत नहीं है। अपन सोच ल बदला आप मन, बिल्कुल अपन मानसिकता ल बदला, सही वे में लेवा आप मन। सर, करण सर, आप मन बताओ, बोला सर, बताओ सर, काबर इमन एकदम गलत सलत कमेंट करते हैं, हैं, बताओ। नहीं, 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 का है, अब संगवारी मन कैसे मतलब सोचत हे, जो बोलत हे कि भाई बहन होके ऐसे फिल्म बनाथे बोल के, तो ये चीज़ तो बहुत पहले से संगवारी मन ल पता है कि हम दोनों भाई बहन हन। और इतना सारा हमन के एल्बम है, इसे बहुत सारा, मतलब बहुत ज़्यादा व्यू भी मिलिस हे ओमे, बहुत ज़्यादा मया दुलार मिलिस हे। तब से संगवारी मन ल पता है कि हमन दोनों भाई बहन हन। तो ओ टाइम से ओमन मया दुलार देथे, तो ओमन के इतना सपोर्ट से ही आज हमन ओमन बर फिल्म लेके आथन, ताकि हमन सोचेन कि कब तक एल्बम ले, मतलब जो हमन के चहेते हैं, हमन के जो संगवारी मन है, जो हमन ला इतना आशीर्वाद देथे, ओमन ला कब तक हमन एल्बम दिखाबो, ओमन बर कुछ नया करना चाहिए। तो नया के सोच में हमन के पूरा एवीएम टीम फिल्म लेके आवत है। तो ये चीज़ ला आप मन, मतलब बहुत जी संगवारी मन गलत सोचत हे और गलत थिंकिंग करत हे, बट ऐसा कुछ नहीं है। आप मन मूवी देखे एक बार जरूर आओ और मूवी देखिहा तब आप मन ला ज़्यादा ज़्यादा पसंद आही हमन के मूवी और आप मन के लिए एक नया चीज़ लेके आथन हमन। तो बस आशा करबो कि ज़्यादा से ज़्यादा संख्या में आप मन पहुँचो और हमन ला आशीर्वाद दो। गाना बहुत ज़्यादा सुपर हिट चलत है, फिल्म के गाना ल गुनगुनाना चाहिए। तो जो अभी हाल ही में हमन के जो नया गाना आइसे, जो टाइटल सॉन्ग है, वो गाना बहुत प्यारा है और बहुत ज़्यादा मया दुलार देथा आप मन। तो ओकर दो लाइन गाता हूँ, आवाज़ में मत जिहा, ठीक है? दोनों। चोरी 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 बंधना बंधाए रे, माया पीरित के धुन गुंगुआए रे, मीठ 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 पीरा हा सताए, मीठ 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 पीरा हा सताए। हाय रे मया, मया बिना रहे नहीं तो जाए, हाय रे मया, मया बिना रहे नहीं तो जाए। वाह, बहुत सुंदर, बहुत सुंदर। आप मन के फिल्म एकदम सुपर डुपर चलाए फिल्म, ये शुभकामनाएं हमर, है ना। और जाति बिराती हमर छत्तीसगढ़ के जनता मन लगाओ। बस इतना बोलना चाहत हूँ संगवारी हो कि सबो अच्छा से रहो, स्वस्थ रहो और ज़्यादा से ज़्यादा संख्या में 4 अप्रैल के हमन के पिक्चर ला देखे आओ और आप मन के भाई बहनी बेटा सबो लेके आओ और आप मन के छोटे से कलाकार ला ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो और आशीर्वाद दो। धन्यवाद, आप मन के फिल्म के लिए बधाई। जय जोहार।